संगवारी हो, प्यार तो मैं भी कर लेथों, लेकिन का बतावंव यार, प्यार करन कस कोई टूरीच नइ हे मोर करा। अबे साले। ते मैं कोन हंव? इतना बड़ लुगाई फोकट के रखे हस का तैं इहाँ? मोर सामने ते लड़किन के बात कर रहे हस, तोका शरम अरम नहीं आवे का? अरे मोर बच्चू, सब झन जान दिही नहीं कि तैं मोर पत्नी हस कह के, ठीक है ना? मैं तो वो वीडियो के चक्कर में अइसना बोल दे रहेंव, हर बार डायलॉग कहिथे ओला, डायलॉग मोमेंट कहिथे। अब चल घर चल, लड़का वड़का ल स्कूल भेजबो। चल नहीं, चल। ते आज नहा लेबे यार, ते ज्यादा बस्सात हस नहीं, आज मैं तोर साथ सों नहीं। ते कैसे, तोला का लग रही है कि मैं नहीं नहाय करों का? मैं वैसे भी ठंड वंड से नहीं डराय करों। बालक बात ही कि 1 महीना से अभी तक नहीं नहाया हूँ। आज मैं कंफर्म या घाम के कसम खाए के कथों, आज मैं पक्का नहा लूँ, देख लेबे। हाँ, रोज दिन तो तैं अइसने कथस, आज देखों ना तैं नहाबे का नहीं। जा ओत कने बैला ला देख के आबे। जिंदगी बर्बाद। साहेबा तेरा बोलेला मैना वो तोरी दिल। देख भाई, दोन दांदी बिल्कुल झन करबे। ये दोनों झन टच न होय ना? हाँ। न होय ना? अब देख। का बतावंव, ये घर के लड़कन से परेशान हो गे हंव। नहीं रे दाऊ, कते हस रे? अरे अम्मा। अरे लड़का, तुमला स्कूल स्कूल नहीं दिखे? तुमला स्कूल स्कूल नहीं दिखे रे? आगे अरे अम्मा, के लाई दिखे। चल, अरे ना अम्मा, रुक तो, रुक तो। अम्मा, ठंड लगथे, नहवा बस जे। स्कूल जाबे का? चल उठ के नहवाहूं तोला। ठंड जो लगही अम्मा। अरे चल। हाँ, हियाँ बैठे रहबे तैं, तोर लायक पानी लानथों मैं, भगबे झन कहूँ। भाजी टोरे ला आबे ओ, कोन आ भाई हमार बाड़ी के भाजी ला तोड़थो? कैसे सुनस नहीं, भैरी वैरी हो गे हस का? तोला शरम नहीं आवे वो डौकी, हमार बाड़ी के भाजी ला तोड़थस, एक बार पूछ तो लेते मोला। काहे शरम लगही बाई, खाए के चीज हे तबे तोड़थों। एक बार मोला पूछ नहीं सकत रहस? हाँ, त अभी पूछथों त तोड़ लों भाजी? आ जा तोड़। Run. जया, इन्हें झगड़ा होने लग गया, पूरा भाजी बर्बाद हो गई सी। अइसना होत हस तैं। न चल पटो, तोला शरम नहीं आय, हमार बारी के पूरा भाजी ल तोड़ डारे। तो कोन ला कहथस तैं रे? ते बीच में कैसे आथस भाई? हमार दोनों झन के बात हे, बीच में झन आबे ना। लुगाई मोर आय त मैं ही आहूं ना बीच में, कैसे गांव वाले ला बुलाओं? होना है कि लड़ही मोर लुगाई के पलटा। देख भाई, मैं ज्यादा बात नहीं करना चाहूँ यार, मोला लड़ाई झगड़ा से बहुत डर लगथे, पता है। हमार बारी के भाजी झन तोड़ो, बात खतम। नहीं यार, इतना मेहनत से हम लगाए हैं भाजी वाजी, तोड़ डारे हो पूरा तुम। हाँ रे, हमार खेत में कल तोर लुगाई गए रहा चना भाजी तोड़े ला, हम तो मना नहीं करन, आज तनक सी भाजी तोड़ लइस, त तुम होशियारी मार रही है। बेटा, एक दिन ऐसे वक्त लाऊंगा ना कि मोर खेत बारी भाजी में सब चीज में बिल्कुल ना राई राई भाजी लगा के रखूं, पता ना जी? होगा। हाँ, ज्यादा होशियारी मारने की जरूरत नहीं है, एक भाजी की मुठ मुठ फेंक। आइस बड़ा, ले, ले, ले। बिना फालतू के भाजी के दबारा देत रहा यार। ये तो सुन। ये सुन ना मैडम, मैं एक ठो तोर कस गाना ढूंढे हूँ। बना के एक बार में सुन। हाँ, बना ली। सच में? मेरा हुआ मत है। अब ठीक है ना? बस अब तो ठीक है, पर मउहा के मौसम तो आए नहीं है यार। त एक काम करथन, एला नेक्स्ट वीडियो में लेबे ये गाना ला, ठीक है ना? हाँ, ठीक है। जब तक अनका आज नहाओं नहीं ना यार, आज प्लीज। अरे, नहा ले गा। नहीं, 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 नहीं। ठंडा लगथे भैया, वैसे भी ना सिंगल पसी वाले इंसान आंव ना। चल, जल्दी चल। नहीं ना, मैं नहीं जाऊँ। कैसे ना नहाबे, मैं भी देखथों तोला। चल। अरे यार, देख ना यार, प्लीज, प्लीज। तोर पाँव ला परथों मैं, सच में आज नहीं नहाना चाहूँ ना यार। मैं कल नहा लूँ, पक्का मैं नहा लूँ, कल नहा लूँ ना। चुरकी लगा के चुचरुंग ले, तोर बिहाती भगा गे भुसड़ुंग ले। का बताऊं मैं, ये जिंदगी से परेशान हो गया हूँ। ऐसे अच्छा तो मोला शादी से नहीं करने रहा यार, ये गलत बात हवे, पता है, लुगाई के गुलाम बन के हूँ मैं आज, का बताऊं मैं। ज्यादा होशियारी झन मार, मोर दाई दादा दहेज देइन हे, तब ते शादी करे हस। अच्छा, तो तोर बाप महतारी दहेज देइन हे, तो कैसे तुम्हारे बाप महतारी के घोषती करों मैं? हाँ? ज्यादा नहीं बोल रहे हस ते? मैं ज्यादा कहाँ बोल रहा हूँ? ज्यादा होशियारी मत मार भी, समझे ना? दहेज देइन हे तब करे, चल ओती चुपचाप। अरे मैं तोला एक बार बता रहा हूँ कि नहीं नहाने है कह के नहीं। अरे नहा भाई, ते कैसे कितना दिन है गए बिना नहाए, नहा सहास कछु नहीं। परफ्यूम लगा लूँ ना यार बाबू, समझे करो ना। नहीं नहाते। चल मैं तोके नहवात हूँ आज, कैसे नहीं नहाबे ते? क्या बताऊं रे भगवान। चल नहास नहीं, कैसे मैं यहाँ ते आके बैठ गई? नहीं ते नहा ले, तब फिर मैं पीछे से नहाऊं। एक बात नहीं माने बिल्कुल, ज्यादा होथे, डौका डौका के जैसे नहीं रहे। भगबे जा इहाँ से उठ के। लानिस निरमा? बता रहा। त कैसे सब ले बताऊं मैं? होश होश नहीं रहे तोखा। मोला तो होश रहथे, पर जितना होश रहे रहा उतना लाए हों ना। जरूरत नहीं बनत रहे तोला साजू। हे भगवान, ये लुगाई मुँह के डौका से मैं परेशान है गए हूँ। वा देख वा, वा दिखथे वा तोखा। दिखथे? जाए के ओखी से निरमा मंगाए के लान, जा। बता देबे तता ना, बता देबे ओला। हाँ, मैं यहाँ से टेर के बताए दिहूँ ओला, जा ते। मोर लुगाई कछु मांगिस हे। कहीं मांगिस हे? किस? कैसे मांगे हस का वो? हाँ, दे दे तनकसी, मैं भेजे हूँ। मैं आँख बंद कर लेथों। दे दे, मोला शरम आथे ना। तोला शरम नहीं आए, ते मोर डौका किस दे दे? यार, ये एक बात बता। निकल ते तनक जरा। काहे निकल तो तनक ते, हाँ? तो कैसे होत रहा? लठा लगवा दी। बता रहा हूँ, मैं नहाऊँ, मैं नहाऊँ, कोई जबरदस्ती पानी नहीं कूदा दे। मरा हो तो तुम निकलन ना देहूँ, अगर गलती से निकला नहीं, ये पत्थर तुम्हारे मुंह में फोड़ूँ मैं, सच बता रहा हूँ। एक महीना नहीं नहा रहा होते इंसान लो तुम पानी में ठुसवा दिया नहीं। आवा तो निकला।